ते चला के बिन्नू खां चला लन दीजिए। अब एक ही गाड़ी खां तो अपन ना पैसा हते, तो एक ही गाड़ी खां। मताई कहाँ है तोई? भीतर है। भीतर है मताई खां, बुला ले कज्जे जा, हमें लुआ ले, बिन्नू खां लुआ ले, मेला देखे आए हम। देख जा गाड़ी ले आए कज्जे। बुला बेटा मम्मी खां। मम्मी। कुंडी खोलो कज्जो। काहे चिल्ला रहे हो? मम्मी, मम्मी कर रहे हो। लो बेटा, ई खां पको। हाँ, दो। चलो, मेला घुमा ले आए ना, मेला देखा ले आए, लो जा गाड़ी लुआ ले आए ना। का ले आए तू? गाड़ी ले आए, हैं? तो देखो तू। मेला गओ हूँ, चलिए रोटी मोटी खा लीजिए भीतर है बेटा। तो दादा, तो मैं नहीं रोटी खाने। हाँ बेटा, हमें धर दो रोटी, हम खा लेते तई के। हाँ, ठीक है। हाँ। बाल बच्चा ने सही घुमा दो यार। हाँ, घुमा ले आए। तो बेटा सूदा, बेटा वो सूदा कहाँ गओ? सूदा? हाँ दादा। पापा कहाँ गओ तू? पापा भीतर पए। भीतर परो है? हाँ। का करो पओ को कच्ची तना नाना फेर तो देखे काम धाम देख ले कच्ची कच्ची पओ ही पओ कह रहा। हाँ दादा हम जाए। हाँ, वो रोटी खा लेते ने। हाँ, हम तो खा ले। हमें पैसवा लीजिए हुए। हाँ, तो मैं जाओ। हाँ। बेटा सुरेंद्र। हाँ दद्दा। का करो ते भीतर ही भीतर गुड़ू होते हैं तो जब देखो। दद्दा जी मोड़ी खां तो खिलाए। अबे मोड़ी खां में मेला घुमा ले सबे हैं और रोटी मोटी खवावे खावे हमने दे दो तू भीतर। कछु काम धंधा देख ले बेटा, भीतर ही ना बिड़ुआ। रोटी तो उन्हें खा ली, पर रोई थी सोता लेके ठाड़ जा हो गए। हम ले लेते फिर रोटी खा के तने कछु काम कर ले बेटा, बाएं को काम देखेंगे तने। हाँ दद्दा, कह ले काम कर ले। तो कर ले बेटा, काम कर ले, रोटी मोटी पैसवा दे हमें बस। हाँ। चलो जा काम वाम देख ले तनक फिर। हाँ, लो जा जाए। जा कर ले बे, वो काम डरो सात पता को। कह रहा है कि जो काम कर ले, वो काम कर ले। दद्दा तो बाल बच्चा ना दे जाते हो, तो नहीं तो खिला लो मैं तना। वैसे मैं तन धरे तो बे। अबे उठ, जो गोबर मोबर डरो, मैं का बताऊं, अकेलो मुँह का का करने हम। जात में तो इतना का हाथ फेंक लो। क्या दादी, का कर रही? ए दादी? लड्डू खाए। लड्डू खाई? दादी क्या बुझा रही? बड़ा भी ना कहीं। बड़ा नहीं, अब जाड़ो लग रहा है क्यों? लेकिन बड़ा। अतना को उठा दे ना कहीं। क्या जब जाड़ो तो बिलासो लगन लो, अब शाम हो गई। काहे तो दिन भर तापत ही तापत काहे रहत बिल्कुल? ओ मत आई हूँ मैं, अबे अबे आई हूँ, तेरे दिन भर तापत रहा, मैं अबे तो बैठी हूँ। तुझे मोड़ी मोड़ा नहीं दिखात कि जो रोए तो खिला देता ना मने। तो मन तो बस दो पैसा पानी ले लो, तुम्हारा बाप ले ले, तुम ले लो, बस तुम्हारे चिड़ सी, चिड़ चिड़ सी उठा। का तू जाने लगा तो अपने मन से कहना है, खिला दे, दिन भर तपवा लो, इसे बताओ, कछु नहीं कहा जाता है। हाँ, वो तो रो लो तो रही नहीं है, बाकी अगर रो रही। अभी मोंगा के ले आए हम ही तय। हाँ, पर रो तो लो नहीं है, ठीक है? देख कितने प्यार से। तू तो हम अच्छी तरह से जानत ही है। हाँ, जाना तो तुम ज्यादा दिमाग ना चलाओ, अपना काम कर लो, ठीक है? नहीं तो तू तो अच्छी तरह से जाना। तो काम के ना मेरे को इतनी बदमाशन हो गई कि क्या हाँ, तो मैं घर को काम कर ले। घर कौन सी तुम कर लेते ही? हम तो काम करना है को। तुम घर की रोटी पानी सब करो, उनकी रोटी करनी होगी। हम तो कल चाय पानी हम की खुद अकेली बनाई की रोटी, हम ना बनाओ को खिलाने। अच्छा, तो रोटी ना बनाए तो कल से? हाँ, मैं ना बनाऊँ, मैं काहे ना बनाए तो रोटी? मैं का करूँ अकेली? ये बाल बच्चे संभालो, करे सब, सब कुछ करो। तो रोटी दिन भर बनाओ नहीं, उसका करी सुबह शाम बनाओ नहीं। हाँ, 4 बजे। देखो तो, आँख में धुआं लग तो मैं तो बैठ गए। और तो बैठा लेते, धुआं में बैठा ले, मोड़ी के बिल्कुल। बिटिया, धुआं लग गया बिल्कुल। जानी के भीतर बैठ जात ना, हाँ, धुआं में बैठाया दिन भर। ते तो खुद की खुद बैठी धुंगन में, मोड़ी मोड़ा ना बैठाए तो धुंगन में होते हैं। हाँ, बैठाए मो। काय बैठाए हैं तो? हाँ, बुला ले भाई, क्या होता डालेंगे, चले जो मोड़ा बुला दो। हाँ, मरवा लीजिए उसे तूने। हाँ। हाँ तो। बेटा, जब तक खेल लिया। ये सीधा हो गया, जब तक घाय घाय में फंसी है, देखो जब देखो जब दिन भाई। चले जा, खेल ले। खेल आ जा। यार बिल्कुल, हमें तो दादी बिल्कुल के मूड खराब कर, बिल्कुल खाते रहो दो ही टाइम। ये दे दे, खाना खाए। समझाती नहीं है बिल्कुल दादी, तुम अपनी नाती हाँ का। ए, ये तो बूढ़न का कुआ डरा आजकल। काहे नहीं डरा? समय ये खराब। डरवाए के डरवाए। अपनी को माना, तुम्हारी को। अब जो तो है, क्या वो मार ना कहीं। ठीक है दादी, सेंक लो, मैं जाता हूँ। तो मैं भैया परेशान हूँ, हैं? भाई लाइन को हम लकड़ी बहुत तेज है, वाह। तेज है। वाह, तो है दाल में लौंग भाई। लौंग भाई। बिल्कुल दत्ता ने जाने कहाँ से ऐसे घुर गई वाह। अब हमें तो लगा घर में मचीना हुई बच्चा। लग तो ऐसी आवाज तो आई, सुनो तो ना। अरे भज्जा। लगे हो भज्जा, चला दे, यो तो चल रहा। चल रहा। हाँ? अरे यार, अरे भज्जा राम राम। राम राम भज्जा, राम राम। भज्जा, राम राम। कहाँ हो रहा तो? ठीक है। इधर कछु नहीं, मोड़ी मोड़ा खिलाए थे यार। हम तो दाऊ भी आए बिल्कुल। हमें लगा तो चल रही थी। हमें लगा न्यासी चल रही थी। सुनी हमने तो हवा में के भाभी लड़ रही थी। बताओ, क्या नहीं जाना कछु। तो फेंक दे रहा तो पहले तो जावा था। हमें तो सुबह पे मन नहीं बड़ा। हमारा संग तो पता है, हमने खुद से तो। इनकी संगत का है, कहते ले जावा था, कह दे तो रोक दे कि संगत ना कहेंगे। अरे तो मत दे, तो मत दे, हमारी क्यों? देखो भाई, देखो दोस्त के ना कहा हुआ कछु। अरे वो दोस्त तो नहीं, अब तुम जाना तो नहीं उखावे। घर में लाल हो के होगा आगो, अब हमारी क्यों देखे तुम? भाभी मत बुरा ना मानो। अरे बुरा कहना वो चीज में क्या कबाड़ी के संग है? तुम कबाड़ी मबाड़ी ना कहो दाऊ, देखो हमारा दोस्त आए वो हमारे बचपन को। अरे हमने यहाँ देखो है बहुत आवारा फेंक जो। ले बता लो, अबे भी आवारा क्यों? देखो भज्जा दाऊ, जब गलत बात है तुम्हारी। अरे अब तुम जो आनंद हो, अरे हम नहीं जाते। अरे भाई, रुको दो। दाऊ,